नमस्कार दोस्तों, आज हम आए हैं रजनी दीदी के यहाँ, जो कि जानी जाती है रजनी रजक जी के नाम से, और जिनकी पहचान है ढोला मारू। और दीदी को अभी अभी जो नारी शक्ति सम्मान से सम्मानित किया गया है राष्ट्रपति जी के द्वारा। तो आइए जानते हैं इनसे, इनके बचपन के बारे में, इनके शौक के बारे में, इनके आगे के कार्यों के बारे में, और छत्तीसगढ़ी में बात करते हैं। तो दीदी, बहुत बहुत स्वागत है आपके। जी, जय जोहार। जय जोहार। आपके जिन बचपन के जिन कुछ यादगार जो पल होही, जी। जिन आप हमन साथ शेयर करना चाहो, चूंकि हमर साथ हमर युवा साथी मन सुनत हे, जी। तो ओला ध्यान में रखत हुए आप जो बताना चाहो, हमन आप ला सुनना चाहत हन असल में। जी। श्रद्धा भक्ति प्रेम के भाखा, सभ्यता संस्कृति के खान हे, अउ लांघन रहि के पहुना खवाए छत्तीसगढ़ महान हे। क्या बात है। अउ अइसन छत्तीसगढ़ में मैं जनम ले हौं, जेन प्रभु रामचंद्र जी के माता माँ कौशल्या के धरती ए। तेकर सेती कहिथे ना, छत्तीसगढ़ के बेटी ए माँ कौशल्या ह जी, राम के महतारी। छत्तीसगढ़ के बेटी ए माँ कौशल्या ह जी, राम के महतारी। राजा दशरथ के पटरानी हरे, ओ तो भानुमंत के ये बेटी ए, ये दे बेटी ए, रामा जय हरी। मैं गौरवान्वित होत हौं कि मैं छत्तीसगढ़ के बेटी हौं और छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करत जब दिल्ली के राजपथ म चलत हौं, तो बड़ा मोला गर्व होथे, अभिमान होथे। क्या बात। मोर कर्म भूमि भिलाई इस्पात संयंत्र, जिहाँ मैं सीएसआर डिपार्टमेंट में नौकरी करत हौं, कार्यक्रम प्रभारी के रूप में, जी। सौजन्य विकास सहायक के रूप में पद में मैं कार्य करत हौं। मोर धर्मभूमि, जहाँ मोर ससुराल हे, घुघसेड़ी। ये कहाँ पर है? ये बस उतई से लगे, अच्छा, 6 किलोमीटर दूर में हवय, है ना? तो मैं गौरवान्वित होत हौं कि मोर ससुराल में मोला अतका मान सम्मान जो मिलथे, वहाँ चाहे ससुराल के पूरा गांव से लेके, तो धर्मभूमि घुघसेड़ी अउ उतई, जिहाँ मैं पलेंव बढ़ेंव, अउ वो गीत, ये चैती सुनिए ती जाबोन उतई के बजार, किसम किसम के खाबो मिठई, अउ ले लेबो कुसियार। ये गीत ला तो जम्मो झन जानथे, अउ यही गीत ह मोला लोक गायिका के रूप म स्थापित करिस। बचपन ले का है कि हमन एक संगीतमय माहौल में पलेन बढ़ेन। माँ, पिताजी, भाई, बहिनी, बड़े पापा, बड़े मम्मी अउ भाई बहिनी जतेक हे, सब हमन कलाकार रहेन। तो पढ़ाई के साथ साथ मोर कलाकारी भी जारी रहिस हे। स्कूल के जोन साहित्यिक आयोजन होगे, सांस्कृतिक आयोजन होगे, ओमा हमन बढ़ चढ़ के हिस्सा लेवन। अउ मोला ये बात की खुशी हे कि छत्तीसगढ़ के जो मुख्यमंत्री जे गीत ला राजगीत घोषित करिस, अरपा पैरी के धार, मोर जिंदगी के वो पहला गीत हे, जेला मोर पापा जी हारमोनियम में मोला सिखाए। क्या बात। अउ मैं जब कक्षा छठवीं में रहेंव, तो अरपा पैरी के धार ला मोला गाए के मौका मिलिस हे। तेकर बर मैं मुख्यमंत्री महोदय जी ला बहुत बहुत प्रणाम एवं वंदन करत हौं कि ऐसे गीत, ऐसे महान गीत, महान गीत। स्वर्गीय नरेंद्र देव वर्मा के गीत ला राजगीत घोषित करिस। जी। जिन गीत से आप अतेक गौरवान्वित होत हो, हाँ। वो ओखर दू लाइन हमन बिल्कुल, बिल्कुल, वो मोर अहोभाग्य। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोरे पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। बचपन म गौरा गौरी के आयोजन होय, तो बड़े मम्मी या माँ के साथ, दीदी मन के साथ, बहिनी मन के साथ गौरा गौरी देखे बर जान। जब नाचा गम्मत, अब तो बड़े बड़े पार्टी आ गे, टीवी के सब प्रोग्राम होथे, वो जमाना म केवल नाचा गम्मत होवे। त हमन पहिली ले जाके बोरा ल बिछा के बैठे रहन कि कब नाचा गम्मत, हाँ, कब नाचा गम्मत चालू होही। पापा जी भी जाए, नाचा गम्मत शुरू होय त एक गम्मत देखन तहन घर ले आवे, ओकर बाद फेर सुबह सुबह लगे। त वो नाचा गम्मत म जोन नजरिया, अब भी तो लड़की मन के निकलना कार्यक्रम में बहुत सम्मान के दृष्टि से देखे जाथे कि कलाकार हे। वो जमाना में जब हमन कार्यक्रम देवन, नाचन गावन, त अरे वो नचैया मन आ गे, बहुत ताना सुने बर मिले पापा जी ला। तो नाचा गम्मत देखे ल जान त नचैया मन ह, पुरुष मन ह लड़की महिला बन के नाचे गावे, तो ओमा के जोन गीत रहे ना, हमन नारी आवन गा, ओ मोला बड़ा अच्छा लगे। अउ वही गीत ला गावत गावत बहुत आगे बढ़ेंव। अउ भारत सरकार मोला नारी शक्ति सम्मान से नवाजिस। ओ गीत मोला बड़ा मीठा लगे नाचा गम्मत के। जी, जी। हमन नारी आवन या, सबके महतारी आवन गा, नाव ला जगाबो हमन सीता सही। क्या बात। हमन नारी आवन या। आज तो नारी अबला नहीं रहि गे, सबला हवे। सबला है। तभो ले दू लाइन में जोड़ते हुए कहिहौं। जी। नारी ला झन अबला समझो, नारी नर के मान गा। क्या? नारी से नर होत हे ध्रुव प्रहलाद समान गा। नारी से नर होत हे ध्रुव प्रहलाद समान गा। दुर्गा कंकाली आवन या, नाव ला जगाबो इंदिरा प्रतिभा सही, हम नारी आवन या। जब पढ़त रहन, कार्यक्रम भी देवन अउ पढ़ाई भी करन, सबसे पहिली तो मैं सब ला ये कहिहौं कि चाहे बेटी हो, चाहे बेटा हो, सब ला पढ़ना जरूरी है, शिक्षा पहिली जरूरी हवे। तेकर सेती हमर सब्बो भाई बहिनी मन ला, मोर भाई हरीश रजक जो एमफिल हे, कलाकार हे, बड़े दीदी मालती सिंह जो खैरागढ़ में कत्थक के गोल्ड मेडलिस्ट हे, संगीत रजक जो तुलसी चौरा के निर्देशन करथे, नृत्य निर्देशन, उपासना वैष्णव ला तो सबो झन जानथे जो छत्तीसगढ़ के सशक्त हस्ताक्षर हे। तो पिता श्री जी पी रजक जी, माता विमला रजक जी, कलामय परिवार में 24 घंटा गावत रहौं, बजावत रहौं, 24 घंटा गात रहौं, रेंगत रहौं, स्कूल जाऊँ जब भी हो, वो गाते रहौं। मैं घर में जे दिन नहीं रहौं, तो मोर आसपास के काकी मन, भौजी मन जान डरे कि हमर सुर सिंगार नहीं है। मोर नाम ओमन सुर सिंगार रखे रहे। तो बचपन में पूरा माहौल कलाकारी के रहिसे। जी। पिताजी, मम्मी, भाई बहिनी सब समर्पित रहिन कला के क्षेत्र में। तो ये सब बचपन से। त एकर कला साधना के साथ पढ़ाई में आप ला कभी कोई दिक्कत नहीं आइस? कभी दिक्कत नहीं आइसे। मोला ऐसे लगथे, संगीत ऐसे चीज है, संगीत तो पूजा है, इबादत है। संगीत में त ल हटा देबे तो संगी, हाँ। गी ल हटा देबे तो संत। तो माने संगीत ऐसे मोला लगथे, जे संगीत से रमे हे, वो हर चीज में आगे बढ़ही। वो संगीत ह ऊर्जा देथे, त हमन ला कभी बाधा नहीं। कॉलेज के दरमियान ऐसे रहिसे कि कुछ कलाकार आइन पापा जी के पास। मदन शर्मा जी एक बहुत बड़े सशक्त हस्ताक्षर कला के क्षेत्र में, ओमन नवा नवा पार्टी खोले रहिन हे। पापा जी के पास पहुंच गे, भैया जी मोला सहयोग करना है। तो मोर पापा जी बोले कि बेटा ते एक साल परीक्षा में फेल हो जाबे चल जाही, लेकिन ये जे कलाकार घर में आहे तेला सहयोग करना है। तो हमन तुलसी चौरा के माध्यम से लोकगीत संगीत के कार्यक्रम दन, संगे संग जोन भी नवा मंच स्थापित होइस, वो सब्बो मंच ला हमन सहयोग करेन। तो संगीत कभी कोई ला के बाधा नहीं हो सके, ऐसे मोला लगथे। मैं आजकल के नवा नवा लइका हे, तहू मन ला कहूँ कि मन लोक संगीत ला अपनावे। हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति हे, कला संस्कृति हे, परंपरा हे, तेला लेके आए बर हमन जतका पुराना कलाकार हन, मोर ले जतका वरिष्ठ कलाकार हे, ओमन छत्तीसगढ़ के हमर जोन धरोहर हे, सुआ हे, कर्मा हे, ददरिया हे, भोजली हे, जस हे, जंवारा हे, छत्तीसगढ़ में जतका धान के किसम हे, ओकर ले जादा हमर छत्तीसगढ़ के लोक कला के भंडार हवे। ओला निकाले, वो हमर जन वरिष्ठ कलाकार हे, ये समृद्ध कला ला आगे बढ़ाए बर नया पीढ़ी ला ओमन देवे। बहुत जरूरी, बहुत जरूरी। अउ मैं तो ऐसे कहिहौं कि आगे रे आगे बाबू नवा रे जमाना, आगे रे आगे बाबू नवा रे जमाना, अउ आजकल के टूरी टूरा गावत हवे गाना। मोबाइल अउ फेसबुक के जमाना चाहे कतको आए, कतको हम आधुनिक हो जान, लेकिन हमर छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति हे, वो न कभू नंदावे, अउ नंदाए तेकर पहिली हम सब ल मिल के अउ आगे लेके जाना है, अउ हमर नवा नवा लइका मन ह घला एला अपनावय। बहुत जरूरी है आपके संदेश, बहुत ही सबके लिए बहुत इम्पोर्टेंट है। और एक जोन प्रयास सबो कलाकार मन के जो दिली इच्छा है, हाँ, कि एक कोई ऐसे जगह बने जहाँ पर हर तरह के, हाँ, चीज है, मतलब हर तरह के जो अपन जो लोक संगीत है, हमर वो एक जगह पे मिले, हाँ। ताकि अगर कोई ला सीखना है तो वो एक जगह जाए, हाँ, और वो चुन ले सब्जेक्ट के संग। मैं तो ऐसे कहिहूँ कि हमर छत्तीसगढ़ अतेक बड़ राज्य हवे। मैं माननीय मुख्यमंत्री महोदय जी से और छत्तीसगढ़ शासन से भी अनुरोध करिहूँ कि हर जिला में एक लोकांगन बने। जी, बहुत अच्छा। भारत भवन की तरह, मतलब, छत्तीसगढ़ में लोक कला परिषद हो, लोक कला अकादमी की स्थापना हो। ये मांग मैं ह आज से नहीं, 20 साल पहिली के कहत आवत हवं। और मोर ख्याल से छत्तीसगढ़ के तमाम कलाकार, चाहे वरिष्ठ कलाकार हे, नया कलाकार हे, सब मन के दिली इच्छा होही, एक ऐसे हर जिला में एक लोकांगन रही, जिहाँ हमर छत्तीसगढ़ के पहिरावा होगे, खान पान होगे, हमर जोन सुआ, करमा, ददरिया होगे, हमर जो भौंरा, बांटी, गिल्ली डंडा, ये खेल होगे, सबो एके अंगना में रही, तो उहाँ वरिष्ठ कलाकार मन ला एक जिए के साधन भी मिलही ओमन ला, बहुत जरूरी। है ना? और नवा कलाकार मन ला घला सीखे के मिलही। और सबसे बड़ी बात ये है कि आजकल के जेन लइका है, तेन मन लोकगीत गाए म कोनो आगू नइ आवे। वो अइसन कलाकार मन आत, वो अइसन लइका मन आगू आत हे, जेला थोड़ा जिए के रोजी रोटी या दू दिन नाच लंव, गा लंव और सीधा मोला चारों डहार जाने, नाम हो जाए, त वइसन मन नइ बने। हमर जोन ठेठ सांस्कृतिक, हमर जो धरोहर हे, परंपरा हे, छत्तीसगढ़ में किसम किसम के गीत संगीत हे, संगे संग लोक गाथा हे, चाहे वो ढोला मारू हो, चाहे वो भरथरी हो, चाहे वो पंडवानी हो, चाहे वो काम कंदला हो, चाहे वो दसमत कैना हो, सबे प्रकार के मैं लोक गाथा ल गाथंव। मैं त किथंव कि मोला कोनो लइका मन ल घला ला ला के देवत जाए, मैं ओमन ल सिखाहूँ। मैं अपन तरफ से हर साल लोक कला के एक शिविर लगाथंव। उहीच मोर मकसद होथे कि हमर नान्हे नान्हे लइका मन, नवा पीढ़ी मन ह लोकगीत संगीत ल जाने, तेकर बर लोक जगार नाम से एक सांस्कृतिक संस्था के आयोजन करके हर साल मैं 15 दिन के कार्यशाला लगाथंव। बहुत अच्छा। तेमा निशुल्क बीएसपी मोला नौकरी दे हे, लोकगीत संगीत ल के प्रचार प्रसार। प्रचार प्रसार करे बर। तो मोरो फर्ज बनथे कि मैं कम से कम एक बार साल में वो शिविर लगा के 40-45 हजार अपन खर्च करके कुछ तो छत्तीसगढ़ के, बिल्कुल, बर कर सकत हूँ। तो नवा पीढ़ी मन एला सीखे, लेकिन नवा पीढ़ी के लइका मन ला ये भी कहिहूँ कि हर अवसर एक चुनौती है, इसको तुम स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, बिना कुछ किए जय जयकार नहीं होती और हिम्मत करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती। बहुत बहुत अच्छा, बहुत ही उच्च विचार है आपके, वो आपके जो प्रयास है वो भी प्रणाम के लायक है। जेन आप 15 दिन की जो शिविर करत हो, निश्चित तौर पे मैं ह आपके वो प्रोग्राम ला वो प्रमोट करहूँ, ताकि जतका झन अउ है, ते मन आपसे संपर्क में रहे और संपर्क में आके सीख सके। जी। दीदी, आपके जो पहचान बने हैं ज़्यादातर, हाँ, वो ढोला मारू से बने हैं। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। तो हम ओला मिस नहीं कर सकन। हाँ, हाँ, हाँ। हमला 87 में धमाका कैसेट से रिलीज होइस, पान खइले बे मोर राजा दुधरू जवान, मोर खाले बीरो पान, जेमा लइची लवांग, पान खइले बे, पान खइले बे मोर राजा दुधरू जवान, मोर खाले बीरो पान, जेमा लइची लवांग, पान खइले बे। ये गीत तो मोला लोक गायिका के रूप में स्थापित करिस। जी। तुलसी चौरा के मैं निर्देशन भी करत रहे हूँ। तुलसी चौरा के माध्यम से, ये गीत के माध्यम से छत्तीसगढ़ का, भारत के कोना कोना में मोला जाए बर मिलिस। लेकिन मोला ऐसे लगे तुलसी चौरा मोर पिताजी के पार्टी है, ओकर संयोजन में मैं केवल निर्देशन करत हूँ। मोला अपन आप में लगे कि मोर अपन काय हवे, मोला कुछ अपन नया कुछ कृति करना चाहिए। फिर सांस्कृतिक आदान प्रदान हम जब तक नहीं करबो, वैसे भी वस्तुतः लोक गाथा ढोला मारू राजस्थान के गाथा है किथे, जबकि छत्तीसगढ़ के में रेवा परेवा किस्सा के नाम से जानथन। हमर छत्तीसगढ़ में घला अंधविश्वास, जादू टोना ल एला मानथे। ये रेवा परेवा के किस्सा, जेमा राजा ढोला के अनुपम सौंदर्य ले रेवा जादूगरनी मोहित हो जाथे अउ ओला अपन देश राज ले जाथे। तो ये ढोला मारू के किस्सा है। ये ढोला मारू के किस्सा ला मैं अपन से एला शोध करें दक्षिण मध्य संस्कृति मंत्रालय भारत सरकार से, ओमा मोला छत्तीसगढ़ शासन अउ जोन के मन सहयोग करिस, जोन के माध्यम से शोध करें, कुछ अलग हटके काम होइस ये सांस्कृतिक आदान प्रदान की दृष्टि से। जी। तो ढोला मारू से मोर अलग पहचान मिलिस, तो मोला बड़ा खुशी होइस, काबर कि छत्तीसगढ़ अंचल में ममता चंद्राकर जी, कविता वासनिक जी, जयंती यादव जी, अलका चंद्राकर जी, बहुत सारे ऐसे तमाम कलाकार रहिन हे जो लोक कला ला तो बिखेरत रहिसे, तो मोला लगे कि पंडवानी, पांडवों की वाणी पंडवानी, तीजन बाई सशक्त हस्ताक्षर हे, पद्म विभूषण, जो छत्तीसगढ़ के गौरव हे, हमर भारत के शान हे, हमर छत्तीसगढ़ के शान हे। सुरुज बाई खांडे जी भरथरी ला लेके चलत रहिन हे। मोला लगे कि सबो झन लोकगीत ला गाबो त हमर लोक गाथा ल कौन गाही? है ना? तो मैं येला लेके चलंव, मोर अलग एक पहचान बने, मोला जाने कोनो, ऐसा करके। तो मैं एक दो लाइन कहना चाहूँ। रेवा परेवा ये दूनो बहिनी, जादू म रख बिलमाए रे, अला बेला ढोला, ढोला मारू के किस्सा सुनांव रे संगवारी तोला, ढोला मारू के किस्सा सुनांव रे संगवारी तोला। गढ़ पिंगला के रेवा परेवा, पहिरे हे जादू के माला, अला बेला ढोला, ढोला परे हावे जेखर पाला, अला बेला ढोला, ढोला परे हावे जेखर पाला, अला बेला ढोला। बिखर टोनही रेवा परेवा, जादू टोना के खदान रे, अला बेला ढोला। सुने बाबू, एकर राज म नइये कल्याण रे, अला बेला ढोला। एकर राज म नइये कल्याण रे, अला बेला ढोला। मैं जब बचपन म गाना गाँव, जब हमन के तुलसी चौरा पार्टी नवा नवा खुले रहय, सन 80 के बात हे, तब ओ जमाना में देवारिन महिला मन आवे, ओ मन ह जो गीत गावे तेला सुन के, अउ देवारिन मन जब वो लान वो दाई, ठुम्हा कोची पसिया कहत देवार मन बेंदरा ल नचाए बर आए बंदर ला, अउ ओकर संग देवारिन मन जब आवे मांगे बर, तो ओमन ला बइठार बइठार के सेर सीधा मा देवे ना, त महूँ अपन पइसा ल बचा बचा के रखे रहंव, जेब खर्च मिले तेल, ताकि ओकर मन ले गीत सुन लंव। तो मोला वो देवार गीत मन भी बड़ा अच्छा लगथे। अउ हमर ये छत्तीसगढ़ के संस्कृति हे, जेकर से हमन जाने जाथन, कर्मा, सुआ, ददरिया। तो मैं दू लाइन देवार गीत एक कहिहूँ। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है। कर्मा सुनेला चले आबे हमर डेरा राजा, कर्मा सुनेला, कर्मा सुनेला चले आबे हमर डेरा दाऊ, कर्मा सुनेला। हमर कर्मा के कतको दीवाना, का छोटे का बड़े बाबू, का छोटे का बड़े। कतको राजा रंक होगे, रहिगे धरे के धरे दाऊ, रहिगे धरे के धरे। दिल बहलावा सुबह शाम तेरा दाऊ राजा, कर्मा सुनेला। मोर कहे के मतलब ये हे कि छत्तीसगढ़ के चाहे देवार कर्मा हो, चाहे वो भोजली हो, चाहे जस जंवारा हो, बहुत अइसन हमर धरोहर हे, तेला हमला आगे लाए के जरूरत हे। मैं केवल अतकी कहिहूँ आजकल के लइका मन ला कि एक पंथ के राही हम सब चलते अलग-अलग हैं, एक चमन के पौधे हम सब खिलते अलग-अलग हैं, और एक दिए के बाती हम सब जलते अलग-अलग हैं। क्या बात। एक चमन के पौधे हम सब खिलते अलग-अलग हैं। चाहे वो कोई डॉक्टर हो, इंजीनियर हो, नेता हो, अभिनेता हो, कलाकार हो, सब अपन अपन क्षेत्र में काम करत हे, सब लगन से, मेहनत से काम करे और छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए म सब जुर मिल के प्रयास करे। अउ आखिरी अपील अतकी कहिहूँ मैं, बेटी ला, ऐसे कोई मंच नहीं होत होही, चाहे वो सांस्कृतिक कार्यक्रम हो, साहित्यिक हो या कोंचो भी रहिहूँ, तो ये दू लाइन बात ला जरूर कहिहूँ। तेकर सेती ये बात ला आप तीर जरूर कहत हूँ मोर युवा पीढ़ी मन बर। बेटी ला बचावो दीदी, बेटी ला पढ़ावो, बेटी पढ़ही देश गढ़ही, बेटी के मान बढ़ावो। जल जंगल अउ जमीन जीव के आधारे, एकर रक्षा बिना संगी नइ उद्धारे। जेखर अंगना में नीम अउ चौरा में तुलसी, रोग राई ले दूर रही, होही बड़ समृद्धि। अउ आखिरी एक ठन जरूरी बात हे, जे हम सब ला जरूरी हवे ये बात हे, दूध दही खाए खातिर पालो एक गैया, माता पिता के सेवा ले बढ़ के सेवा नइये भैया। अउ वो जेन हमर छत्तीसगढ़ सरकार ह जोन एक नारा दे हे ना, नरवा गरवा घुरवा बारी, नरवा गरवा घुरवा बारी, ये ला बचा संगवारी। हमर चार चिन्हारी, सबके जिम्मेदारी, हमर चार चिन्हारी, सबके जिम्मेदारी। बहुत बढ़िया लगिस, बहुत बढ़िया लगिस आपसे। आपके मन के भावना जेन, खास तौर पे मैं जेन प्रोग्राम लेथों, ओमा नियत शब्द के बहुत ज्यादा यूज करथों। जी। काबर कि नियत जब तक नहीं है हमारे अंदर, जी। आप चाहे कुछ भी कर लो, कुछ भी कर लो। ओकर फल मिलने वाला नहीं है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो निश्चित तौर पे आप जेन वो कहिथे ना, सही सोच के फूल मानव मन में खिल जाएंगे, निश्चित ही सारे प्रश्नों के उत्तर खुद ब खुद मिल जाएंगे। मिल जाएंगे। तो जो नियत है ना, वो चीज मोला आज आपके में देखे ल मिलिस, जेन भावना है, अंदर तक के जो भावना है, काहे चेहरा में दिखथे। हाँ। नियत जेन है, वो चेहरा में दिखथे। मैं हर युवा से वही अपील करता हूँ कि तुमन अधिकारी बन जाओ, कुछ भी बन जाओ, लेकिन अगर नियत से बुरा हो तो देश के लिए का काम के? देश के लिए कुछ नहीं कर सकते। है ना? तो समाज, देश, परिवार के लिए जेन नहीं कर पाइस, तेकर फिर मनुष्य होए में और पशु होए में कोई का अंतर है? कोई अंतर नहीं। त हमला दीदी के जोन बात होए है, ये सब चीज ला हमला ध्यान में लेके चलना है। हमन युवा साथी से भी मैं एक अपील करना चाहूँ और निश्चित तौर पर शासन से भी एक गुजारिश है, एक प्रार्थना है कि जेन लोक आंगन के एक बात करिस। बिल्कुल, लोक आंगन के स्थापना हो, लोक कला परिषद बने, हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति खूब आगे बढ़े, फले फूले, और अभी तो उम्मीद कर सकत हन। बिल्कुल। अच्छा, और दीदी, जेन बात बोलिस हे कि जतका हमर यहाँ धान के प्रजाति है, हाँ। ओतका कन हमर यहाँ के संस्कृति है। संस्कृति मतलब है। अलग-अलग तरह के कई जी, जी। धान के कटोरा है, कला के कटोरा है भाई। कला के भी कटोरा है। जी। और निश्चित तौर पे बाहर आप ला खोजे के जरूरत नहीं है, यहाँ यहीं आप ला हर टेस्ट के चीज मिलही। जी, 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 जी। बिल्कुल। मैं तो एकदम आगू आगू तैयार रही हूँ, बस शासन प्रशासन मोला एक आवाज बस दे दे, मैं दौड़े दौड़े चला आहूँ। तो दीदी भी हमारे साथ में है, बिल्कुल जिन ला इच्छा है बिल्कुल आओ सीखो, और मैं बहुत जल्दी नंबर भी शेयर करहूँ, और हमन दीदी से जुड़े रहिबो, आगे भी बात करबो। दीदी, बहुत अच्छा लगिस आपसे बात करके। महू ला बड़ा अच्छा लगिस। जी, जी, जी। ओकर लिए आपके बहुत बहुत आभारी हन। जी। जय जोहार।